किसान मन बने कथे भैया, खेती अपन सेती। एसो खेती जियान पर गे। बरसा ला अगोरत अगोरत किसानी हे ना, सिरा गे संगवारी। अब हमर डहर का हे, अइसे हे कि ऊपर भरोसा हे खेती हा, गिर गे त पुर गे, नहीं त फेर स्वाहा। त भैया, 82-83 त नहीं होए, तभो ले कोशिश हवय कि थोर बहुत धान उपज जाए। काहे किसान ह उम्मीद ला नहीं छोड़े, वो जब तक बेरा रहिथे, आस जियत रहिथे, अब गिरही, तब गिरही। अरे, अउ नहीं त जतका बोआए हे, तेला दिही किसानी ह। अइसे मानसिकता किसान के रहिथे, ओकरे सेती किसान का हे, ओखर आत्मविश्वास से भरपूर रहिथे किसान ह। अउ ये दे हमरो खेती बाड़ी ह उही आत्मविश्वास ले भरपूर चलत हवय। देखो, अब ऊपर वाला के भरोसा हे, दे दिहे त बढ़िया हे, अउ नहीं तो फिर हमर महतारी अउ हमर मौसी दूनों झन नींदत हवय, अउ इही उम्मीद ले नींदत हवय कि एसो बढ़िया धान होही कहिके। अउ फेर ये दे पानी के तो हाल अइसने हवय, थोड़ बहुत हवय, जेने बोआ हे, बोनी हरे खेत ह, अउ लगे हवय। फेर बने बात एक हवय कि कहूँ पानी दे दे बने। पउर साल तो अइसने होइस हवय, नइ छोही, नइ छोही कहत कहत बने दे दिस ऊपर वाला ह। तब यहू साल उम्मीद हवय, भगवान ह जउन करथे बने करथे, त एसो घलो बने करही किसान मन बर। अइसे उम्मीद लगा के खेती बाड़ी ला सिघियात हन। अउ पूरा छत्तीसगढ़ के किसान मन ला मैं कहूँ कि उम्मीद ला झन छोड़य, आत्मविश्वास बनाए रखय। किसान के सरकार हे, सहमत दिही सरकार ह। अउ ये तरह ले हमर किसानी का हे, माटी ले जुड़े लोगन हे इहाँ। छत्तीसगढ़ खासकर कृषि प्रधान प्रदेश आय। इहाँ सबो जिनिस कृषि ले जुड़े हवय, खेती बाड़ी ले जुड़े हवय। तो उम्मीद झन छोड़य किसान ह। अउ मैं दिखाना चाहूँ खेत ला, पानी कमती हवय, फेर ठीक हे, अब ज्यादा का कहि सकथन। तो अवइया कुछ दिन म कहूँ मेघराज बरस जाए त फिर बात बन जाही, नहीं तो जांगर टोर मेहनत तो दिखते हवय। जय जोहार।